उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के उप मुख्यमंत्री और नगरीय प्रशासन विकास मंत्री अरुण साव के कहना हे कि प्रदेश में किसान मन काफी उत्साह के साथ में अपन धान बेचे के प्रक्रिया ला पूरा करिन हे। ए दारी प्रदेश में रिकॉर्ड 145 लाख मीट्रिक टन धान के खरीदी हो हे, जेकर मतलब यह हे कि हर किसान के धान के एक एक दान के खरीदी केंद्र में करे गे हे। टोकन कटाई के व्यवस्था एकर सेती दोबारा शुरू करे गे हे, जेकर से जउन किसान मन अंतिम समय में धान बेचे में असफल हो गे रिहिन, ओमन के धान ल खरीदे के भी दोबारा व्यवस्था करे जा सके। अरुण साव के कहना जैसे कि जउन बोनस और अंतर के राशि हे, ओला निश्चित रूप से अंतिम दिन एक साथ किसान मन के खाता में जमा करा दी जाही। वहीं कृषक उन्नति योजना के राशि भी किसान मन के खाता में तत्काल जमा कराए जाही। आज धान खरीदी के अंतिम दिन अरुण साव के कहना जैसे कि धान खरीदी में ए दारी कोई भी किसान नाराज नहीं रहिस हे, बल्कि हर किसान ला ये बात की उम्मीद रहिस हे कि ओखर धान के पर्याप्त फायदा ओला मिलने वाला हे। माननीय मुख्यमंत्री जी ने धान खरीदी को लेकर विषय बहुत ही स्पष्ट कर दिया है। एक अपॉर्चुनिटी भी दी है टोकन काटने का, कि जो नहीं कटा पाए हैं और जिनके भी टोकन कटे हैं, उन सब किसानों की धान की खरीदी होगी। और जिस प्रकार से राज्य सरकार ने विष्णुदेव साय जी के नेतृत्व में धान खरीदी की लगातार व्यवस्था की, मॉनिटरिंग की, उत्साहपूर्वक किसानों ने धान बेचा। अब बहुत जल्दी कृषक उन्नति योजना की राशि उनके खाते में जाएगी। आज अंतिम दिन है, पूरी कैलकुलेशन, गणना के बाद सभी किसानों को बचा हुआ राशि शीघ्र उनके खाते में डाला जाएगा। वहीं कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष दीपक बैज के बयान ऊपर पलटवार करते हुए अरुण साव ह किहिन कि कांग्रेस के नेता मन अब निराशावाद के शिकार हो गए हैं। ओमन ला मालूम हे कि नगरीय निकाय अउ पंचायत चुनाव में भाजपा ला जीत मिलना निश्चित हे। एकरे सेती राजनीतिक आरोप प्रत्यारोप लगाए के सिलसिला शुरू करे गे हे। इस प्रकार के अपनी कमजोरी, अपनी गलती को छुपाने के लिए हमेशा जैसे ये ईवीएम पर आरोप लगाते हैं, हम पर आरोप लगाते हैं, वैसे ही आरोप निर्वाचन अधिकारी पर वो लगा रहे हैं। ये आरोप निराधार और बेबुनियाद है। उन्होंने जो कार्यवाही की है, विधि सम्मत की है। उनकर कहना रहिस कि पिछला 10 साल में केंद्र के मोदी सरकार के जउन कामकाज हे, ओकर से भी गांव, गरीब, किसान, आदिवासी, महिला, युवा, हर वर्ग ला संतोष और विश्वास हे कि ये सरकार ह ओमन के हित में काम करत हे। अवइया बजट में भी सरकार के ये दृष्टिकोण के निश्चित रूप से संकेत मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। गरियाबंद जिला के नक्सल प्रभावित मैनपुर थाना क्षेत्र में सुरक्षा बल मन जब तलाशी अभियान बर निकले रहिन हे, तो आज ओमन ला बड़े कामयाबी हासिल होइस, जब नक्सली मन डहार ले सुरक्षा बल के जवान मन ला निशाना बनाए बर टिफिन बम जहां छुपा के रखे गे रिहिस हे, ओला निष्क्रिय करे में सुरक्षा बल के जवान मन सफल हो गिन। सुरक्षा बल के जवान मन डहार ले बताए गे हे कि यदि ये टिफिन बम और पाइप बम फट गे रहतिस, तो बहुत बड़े दुर्घटना होतिस, जेमे कतकोन जवान मन के जान भी जा सकत रहिस हे। संगे संग ग्रामीण और मवेशी मन ला भी जान के गंभीर खतरा हो सकत रहिस हे। जैसे ही ये टिफिन बम और पाइप बम के वहां सड़क के नीचे मौजूद होए के जानकारी मिलिस, तत्काल बम निरोधक दस्ता के जवान मन ये दोनों बम ला वहां निष्क्रिय कर दिन। एकर बाद आसपास के इलाका में चौकसी बढ़ा दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार के कलेक्टर दीपक सोनी ह चुनाव से संबंधित अधिकारी कर्मचारी मन ला प्रशिक्षण के दौरान किहिन हे कि ए दारी नगरीय निकाय के चुनाव वोटिंग मशीन के माध्यम से होना हे। एखर सेती सभी कर्मचारी मन ला वोटिंग मशीन के चुनाव प्रक्रिया के बारे में इत्मीनान से प्रशिक्षण प्राप्त करना चाहिए, जेखे चुनाव के दिन कोई प्रकार की गलती झन होवय। संगे संग ईवीएम के असेंबलिंग और मतदान और मतगणना की प्रक्रिया ला भी सभी चुनाव कर्मी मन ला निश्चित रूप से जानना चाहिए। एखर बर मास्टर ट्रेनर मन डहार ले प्रशिक्षण की व्यवस्था जिला स्तर में करे गे हे। संगे संग तहसील स्तर में भी जो चुनाव प्रक्रिया से जुड़े कर्मचारी अधिकारी हैं, ओमन ला भी प्रशिक्षण प्राप्त करना अनिवार्य हे। कलेक्टर के कहना रहिस कि सेक्टर अधिकारी ला जोन जिम्मेदारी दे गे हे, ओखर अनुसार हर चुनाव कर्मचारी के प्रशिक्षण कराना ओकर नियम प्रक्रिया में शामिल हे। एखर सेती जिला में जो भी कर्मचारी के चुनाव ड्यूटी लगे हे, ओमन मन निश्चित रूप से अपन प्रशिक्षण में नामावली में नाम देखें और जहां ओमन के प्रशिक्षण की व्यवस्था करे गे हे, वहां जाके निश्चित रूप से निर्धारित समय सीमा के भीतर प्रशिक्षण प्राप्त करें, जेखर से निष्पक्ष और पारदर्शी चुनाव प्रक्रिया ला संचालित करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बसना नगर पंचायत में भाजपा के अध्यक्ष पद के प्रत्याशी डॉक्टर खुशबू अग्रवाल ह निर्विरोध निर्वाचित हो गे हे। अध्यक्ष पद बर भाजपा, कांग्रेस, आम आदमी पार्टी अउ निर्दलीय सहित कुल चार प्रत्याशी मन नामांकन दर्ज कराए रहिन, लेकिन नाम वापसी के दिन कांग्रेस प्रत्याशी तुलसी गौतम बंजारा, आप पार्टी के प्रत्याशी आमरीन गीगानी अउ निर्दलीय प्रत्याशी भागबाई टंडन ह अपन नामांकन वापस ले लीन। एखर बाद नगर पंचायत के अध्यक्ष पद बर भाजपा उम्मीदवार डॉक्टर खुशबू अग्रवाल ला निर्विरोध निर्वाचित घोषित कर दे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार के जिला कलेक्टर दीपक सोनी ह नगरीय निकाय चुनाव के तैयारी के आज समीक्षा करिन। ए मौका में अधिकारी मन की बैठक में कलेक्टर के कहना रहिसे कि चुनाव के दौरान आदर्श आचार संहिता के पालन निश्चित रूप से करे जाए। संगे संग उम्मीदवार मन के जो भी चुनाव खर्चा होवत हे, ओकर पर बराबर निगरानी रखे जाए, जेकर से कहीं भी कोई सीमा से ज्यादा खर्च करने वाला उम्मीदवार अगर मिलथे, तो ओकर खिलाफ निर्धारित कार्रवाई भी करे जा सके। नवा मतदाता मन के चुनाव मतदाता परिचय पत्र के वितरण भी चुनाव से पहले निश्चित रूप से करे जाए, जेकर से ओमन ला भी वोट डाले के मौका मिल सके। वहीं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के डेमो प्रदर्शन भी मतदाता और उम्मीदवार या एजेंट मन के सामने करना जरूरी हे, जेकर से ओमन ला ए बात के भरोसा होए कि ईवीएम के मशीन में कहीं कोई गड़बड़ी नहीं हे। कलेक्ट्रेट परिसर में भी ईवीएम के डेमो प्रदर्शित करे के निर्देश जारी करे गए हे, जेकर से यहाँ आने जाने वाला मतदाता या कोई भी सामान्य नागरिक या उम्मीदवार या कोई अन्य अधिकारी या कर्मचारी ये बारे में जानकारी अगर चाहथे तो वह प्राप्त कर सके। एखर अलावा मीडिया सर्टिफिकेशन और मॉनिटरिंग टीम, निर्वाचन व्यय अन्वेषण मतपत्र मुद्रण, यातायात व्यवस्था, दिव्यांगजन के सहायता केंद्र, कंट्रोल रूम सहित अन्य व्यवस्था के बारे में भी कलेक्टर ह जानकारी प्राप्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। एक तरफ सरकार ह ग्रामीण और शहरी स्तर में लगातार विकास के बात करत हे, उहें दूसर तरफ दूरस्थ अंचल में कतको घांव निर्माण कार्य में भ्रष्टाचार भी देखे बर मिलत हे। ये सिलसिला फिलहाल मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खड़गांव विकासखंड में देखे बर मिले हे, जहां ग्राम पंचायत सेंधा में मनरेगा के अंतर्गत पिछले साल पुलिया बनाए बर करीब 8.25 लाख रुपए के मंजूरी दे गे रहिस हे। सेंधा गांव में बनने वाला पुल निर्माण के कार्य ला सरपंच के अगुवाई में कराए गे हे। एमे ही भ्रष्टाचार साफ तौर पर दिखाई देवत हे। ग्रामीण मन के कहना है कि लाखों रुपए के लागत से बनने वाला पुल में कोई इंजीनियर के निगरानी में काम नहीं करे गे हे, बल्कि सरपंच खुद ही खड़े होकर के निर्माण सामग्री के उपयोग करवाए हे। एखर से ही कार्य में भ्रष्टाचार के पता चलत हे। संगे संग ग्रामीण मन के आरोप हे कि यहाँ मटेरियल या सामग्री निर्माण खरीदी में भी बड़े पैमाना में कमीशनखोरी करे गे हे। जेन अधिकारी और स्थानीय स्तर के पंच सरपंच मन ये भ्रष्टाचार में शामिल हे, ओमन के खिलाफ कड़ा कानूनी कार्रवाई की भी मांग ग्रामीण मन करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंगा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंगा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।